हाँ, बठे खोजा जाट, जात रा खोजा। अठीने सेंगाळ धोरो आपने सुण्योड़ो वेला, देख्योड़ो नी। सेंगाळ धोरे हूँ 1 कोस दक्षिण दिशा में एक रामदेव जी री खेलड़ी है। हाँ, बठे साईं जी महाराज जात रा गहलोत हा, एवड़ चरावता और बाने पांचूं पीर मिलिया और रामदेव जी बांरे ऊपर हाथ रखिया। बे बड़ा विद्वान पंडित हुया साईं जी महाराज। तो आपां रे जमानो हुतो गांवां में जद बे फेरी फिरने जावता और फेरी फिरता जद बे आपरी भरण है जकी पूरी लेता, बे कोई किलो 2 किलो लेता कोनी। कारण के बां रे आडी झोली थोड़ी मांड्योड़ी, रोजीना बे फिरता कोनी। अर जमानो हुतो तो ही जावता, काल में जावता कोनी। हाँ, जावता जणा आपरे माप री लेता, भरण पूरी लेता, पीपो हो, कट्टो हो, जो भी हो जको। तो गुड़े खोजा रे बठे आया। तो बो चौधरी तो घरे हो कोनी, धणियाणी घरे ही। बा एक छालड़े रे मायने कोई 2-3 पायणा बाजरी लेर गई। महाराज बोलिया, चौधरी कठे? तो ठा कोनी कठे होका चिलमां पीवण गियोड़ा वेला के। तो के वाह भाई, ये अब की बार पाछा आवां नी जद ले जावां। इयां नी कह्यो कि थोड़ी है, घणी है, कीं बात ही नी। पाछा आवां जद ले जावां। महाराज आगे ढाणियां में गया परा। कांई रोटी री बेळा होगी। लोगों कह रे, महाराज ने घर गिर कियां फेरो, टाबरियां ने भेजो, घरां में समाचार कर देवे कि खेलड़ी हूँ फेरी आयोड़ी है, जो वठे ही ले आई। महाराज ने अभी भोजन करावां और बैठा रे पड़ाव दे दो, ढालो दे दो। तो बो गाडू छोड़ दियो, ऊँट छोड़ बांध दियो और बठे बे भाकला और पटिया बिछा दिया। और महाराज रे मायने झोपड़े में आसन लगा दियो, बारे चौरे में बैठा। टाबरां जार घरां में समाचार कर दिया। अबे लोग बे कट्टा भर भर, पीपा भर भर लावे, अर बो बोळ भेळो करियो। बो ढाणियां रे मायने हूँ 4.5 कुंटल बाजरी भेळी हुई बठे। बो ढाणियां री, खोजा री। जिते बो चौधरी आयो घरे, का बे छकड़े रा गाडे रा टायर मंड्योड़ा देखर पूछ्यो, अठे गाडा आळो कुण आयो? तो आया थांला बाबा के। तो बाने फेरी, तो फेरी बारे दायको आई नी। कितनी लेगी? तो छालड़े में खासी लेगी के। तो बेटी रे बाप छालड़े में कांई लेगी है? बे ठिकाणे रा धणी है। पर कोई इयां आडी झोली थोड़ी मांड्योड़ी है। के तो ढंग ऊं ले जावणी। तो के बे कोई बिलाई थोड़े गियोड़ा है, अठे कठे ढाणियां में वेला, थे दियो, थे गा लियो जो। हाँ, अबे महाराज, बिण लियो पीपो, पीपो भरियो बिण ही कोनी। कारण के कोई रोटी बिना हाथ री खावतो हो, असर तो आवे ही है। हाँ, बिल्कुल आवे सा। हाँ। तो बो आधो पूणो पीपो करियोड़ो और खांदे घालियोड़ो और आगे 4.5 कुंटल बाजरी भेळी हुई। जकर भेळी ले जार खाली कर दी, खिंडा दियो। महाराज मायने बैठा, नजर पड़ गई। विचार करियो रे, दाणो खराब आ गयो, ओ गड़बड़ करे। हाँ, फोड़ा घाले। तो आपरे हाथे दो तीन सेवक बाने कह्यो, गाडे रे माथे तंदूरो पड़ियो लेर आवो। हमें दिन री 12 बजोड़ी। तंदूरो मंगायो, मोरणा खांच तंदूरो चढ़ा, अर बठे पांच कड़ी री सायल गई। हाँ, अस्थि रो दान मान कम लेवां, कायर कदे नी जाचां। कायर दाण ऊं म्हारे कुबधा उपजे, म्हारी भक्ति में पड़े विनासा। सोच समझ लो, सुकृत कर लो, को कुण घाटी जावोला। ए राव रंक रा एक ही मार्ग है, करणी रा फल पावोला। निर्मल दाणो है मन भाणो, रावे नाम निवासो। करियोड़ा पाप मोक्ष हो जावे, हो जावे जोत प्रकाशो। हाँ, आस्तिक रो दाणो खावे नी तो मायने चांदणो हो जावे, अर नास्तिक रो खावे नी तो पेट में कुबजा उपजणी हरू हो जावेगी। इयां कर बा पांचवीं कड़ी पूरी करी, अर बिण बोहड़ रे मायने तड़ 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 दाणा उछलणा हरू हुया, जित्ता मायने ढिगालिया, जित्ता रा जित्ता साइड में ढिगलो हो गयो महाराज। पूरा रा पूरा उछल गया महाराज। हाँ, बो बोहड़ हजू रह गयो। आ गुड़ा भगवान दास री खोजा रे बेटे री सत्य घटना है।